हाँ, तो हमर फोकला सांस्कृतिक मंच के पंचम प्रतिभागी से हम अनुरोध करथन कि वो मंच पे आए और अपन गीत ला प्रस्तुत करे। हाँ, तो तोर का नाम है जी संगवारी? वहाब दे। अरे तुमन ओती काला देखत हो महोदय? इही हाथ वहाब दे, ऐसे केस का जी? महूं देखथों साले का होगे, कहूं गोल्लर वोल्लर तो नहीं खुसर गे रे ऐसे कहिके। तहूं आ ना महोदय, आप मन का डोली खार में बैठे हो जी, तेम गोल्लर खुसर जाही। तहूं आ ना यार, हल्का वहाब दे ऐसे केस ना, मैं साले झझक गे, मोर डौकी लौड़ी धर के नहीं आत रहे ऐसे कहिके। तैं ह काला देख के वहाब दे कहिके चिल्लात जी, सबो झन ला साले झझकात रेस। अरे मोर नामे हे महोदय वहाब दे। हत रे, जरा नहीं तो, तहूं मन अलकरहा दुलकरहा नाम रखथो। महूं झझक गे रहेंव, का आवत हे ऐसे कहिके। अरे चल यार, ते अपन गीत ला चालू कर, तहूं मन साले अंड बंड नाम रखथो लोगन ला झझकाए बर। ए कोरी कोरी डौकी बनाओ, का दाई वो कोरी कोरी लइका होवाओ। हाँ, तो संगवारी हो, फोकला सांस्कृतिक मंच में आप मन के भारी मात्रा में स्वागत है। और कार्यक्रम ला चालू करे से पहली ये कार्यक्रम के मुख्य निर्णायक महोदय, जेमन भारी दूरिया ले बिना गाड़ी मोटर, बिना चप्पल के तिपत भोमरा में जरत आए हवे, तेकर स्वागत सबसे पहली ओमन ला दू दू चप्पल दे के करबो। अरे लाओ ना सारा बेटा हो, सबके सब कहाँ मर गो, चप्पल ला धर के आओ। ये निर्णायक महोदय मन मुंह फाड़ के देखत हवे। ये देखा भैया चप्पल, मैं लगाऊं का महोदय मन ला दू दू चप्पल? चुप बे साले भोगवा, महोदय मन ला चप्पल से थोड़ी ना लगाना है रे, वो मन ला भेंट करना है। बेचारा मन बिकट दूरिया ले तिपत भोमरा में रेंगत आए हवे। अउ यहाँ देख बे, तोर सफ्फा चप्पल में साले गोबर ह चटके हवे, ते काकर चप्पल ला धर के आ रे, मैं तो नवा लाल कहे रहेंव ना। देख भैया, ते नवा जुन्ना ते बताए नहीं रहे, ते ह माइक में बोले है, दू दू चप्पल लगाना है, महोदय मन ला कहिके, ते ही चप्पल ला धर के आए हवं। चलो ओती लेग बे साले भोगवा तोर सरहा चप्पल ला, अउ दुकान ले नवा वाले चप्पल लाबे महोदय मन बर, न्यू ब्रांड। मोला माफ करो महोदय, हमर सब साले कार्यकर्ता मन ही साले मन गधा गधा भरे हवे, का कहिबे अउ का लाथे, का करथे। हाँ, तो चलो भाई, अब बिना विलंब के कार्यक्रम ला आगू बढ़ाथन, काबर कि हमर प्रतिभागी भाई मन घलोक भारी दूरिहा दूरिहा ले आए हे, बेचारा मन बैठे बैठे असकटा गे, रही रही मुते ल जाथे। हाँ, तो संगवारी हो, गायन प्रतियोगिता आरंभ करे से पहली हम ह निर्णायक महोदय मन के एक एक करके परिचय जानबो, ओकर बाद कार्यक्रम ला आगू बढ़ाबो। महोदय जी, आप मन से निवेदन है, एक एक करके आप मन अपन परिचय देहू। संगवारी हो, मोर नाम है बाबूलाल सेन, बिहनिया ल मारथों मसाला अउ संझा कुन प्लेन। हाँ, त महोदय, आप मन हमर संगवारी मन ला बताए कृपा करू, आप मन संगीत की दुनिया में काबर आहो? बस माल के चक्कर में। वो का है ना, छत्तीसगढ़ी प्रोग्राम में एक से एक आइटम आथे कहिके सीखे ल चल देंव, तहन सीख गेंव साले ला। हाँ, अब आप मन अपन परिचय देहू महोदय। मोर नाम है तिहारू निषाद, एक दिन नहाथों, छह दिन असाद। हाँ, त आप मन बताओ महोदय, संगीत की दुनिया में कैसे आहो? मोरो बस उसने तय जी, वो का है, सेम किस्सा है साले यार। मतलब माल चक्कर में का? हाँ, त महोदय, अब आप मन के बारी, आप मन परिचय दो। मोर नाम है मदन लाल ठाकुर, पीथे खाथे त पूछे नहीं मोला कोई कुकुर। हाँ, तो कुकुर महोदय, माफ करो महोदय, साले मुंह निकल गे रहिसे। हाँ, तो बताओ, आप मन संगीत के दुनिया में कैसे आहो, काबर आहो? मैं ह पहली ना नाचा देखन देखे ल जांव, तो उहाँ परी मन नाचे नहीं, तो ओमन ला 10 रुपया, 20 रुपया पान वाले बाबू के तरफ से, एकर तरफ से, ओकर तरफ से पैसा दे नहीं, तो महूं लालच लगे, तो महूं साले उसने परी बन के नाचत रहेंव, गात रहेंव नहीं, त सीख गेंव जी। आप मन के लीला अपरंपार है महोदय। हाँ, तो महोदय, आप मन अपन परिचय देहू। मोर नाम हवे मंटोरा अउ खाथों भात कटोरा कटोरा। अरे दादा रे, तो कटोरा घलो नहीं खा लेते महोदय। तो आप मन बताओ, कैसे आओ संगीत के दुनिया में तेला? हमन ना पहली गाना गा गा के मछरी बेचन, "मछरी ले ले वो आना दाई, मछरी ले ले," इसे कहिके, तो हमन सुने नहीं, तो हमर गाना बिकट पसंद करे, तो वही मन कहे, "अरे बनेगा तो तुमन हा, तो तुमन ला प्रोग्राम सोग्राम में जाना चाहिए," कहिके, तो ओकरे बात ला मान के गेन अउ सीख गेन। आप मन बहुत बढ़िया करो महोदय। तो चलो कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाथन अउ हमर प्रथम प्रतिभागी ला मंच में आमंत्रित करथन। हाँ, तो हमर प्रथम प्रतिभागी से निवेदन है कि आप मन मंच में आओ अउ अपन खसवाहा गीत ला प्रस्तुत कराओ। मोर डाले निर्णायक महोदय मन ला प्रणाम अउ जय जोहार, अउ प्रतिभागी भाई मन ला ठेंगा मार के भगार। का नाम है जी गुड्डू तोर? मोर नाम महोदय डेढ़ा डौका। काकर डौका? डेढ़ा डौका के महोदय, मोर नाम है यार साले डेढ़ा डौका। तोरो अलकरहा टाइप के नाम है यार साले हा। काला गोठियाबे महोदय, अइसने त पहली दाई तो मैं अंड बंड नाम रखे। अबे। तबोच ले गा, तोर नाम कुछ ज्यादा चंड बंड है। हमर जैसे जवान टूरी मन तो तोर नाम ला लेच नहीं सकन गा। अच्छा, त ये बता बाबू, ते कहाँ ले आस जी? मैं ह घर ले आहूँ महोदय। निपोर के, त का हमन जंगल ले आहन? अब हम का जानन महोदय, आप मन बड़े आदमी जी, हो सकथे आए घलो हो। अरे यार, तहूँ बड़ा अलकरहा आदमी हस यार, ते कोन गाँव ले हस तेला पूछत हों त। मैं हा नहीं जानो। ते हा नहीं जानबे, त का हमन जानबो जी? नहीं जानो त कहा दो का? अरे यार, ते बड़ा अजीब आदमी हस यार, ते हा कोन गाँव ले हस तेला ते नहीं जानस जी? अरे महोदय, मोर गाँव के नाम हे गा, नहीं जानो। ओही ल पहली नहीं बतातेस निपोर के, अतेक देर ले बंझिया के रख डरे। मैं ह कब ले कहा दो गा, नहीं जानो, नहीं जानो कहिके, तुही मन नहीं समझत हो। अरे ते चल ना यार, गाना चालू कर, कोन से गाना गाबे तेला गा। साले तुम्हार कचर कचर सुन के हमर मुड़ी तको पिरा गे। तोर मुड़ी के जुआं लिख मोर होगे जी, निपोर होगे रानी चंदोर हो। होगे जी, निपोर होगे रानी चंदोर होगे जी। अरे वाह, जोरदार, चमकदार, का गाना गायस रे बाबू, सुन के दिल गदगद होगे। लेकिन एक छोटे से गलती होगे तोर से, ये जुआं लिख के जगह ना तोर ढेकना रखना रहिस हे। मोर मुड़ी के ढेकना तोर होगे जी, निपोर होगे रानी चंदोर होगे जी। बस अइसने। तहूँ कइसे गोठियाथस महोदय? कहाँ जे मुड़ी वहाँ ढेकना मेकना रही, वो लइका बने कहाथे, जुआं लिख तो कहा का। देख रे बाबू, ते तोर मुड़ी के जुआं लिख कहे नहीं, तेला मोर मुड़ी के जुआं लिख कहना रहिस हे। काबर कि टूरा मन के मुड़ी में ज्यादा जुआं लिख रहिथे, टूरी मन के में तो रहिबे नहीं करे ना। अच्छा, त तोर मुड़ी के जुआं लिख अइसे कहना रहिस हे का? मोला नहीं कहात रे भड़वा, तोर। महूँ तोरे ला केहेंव का वो दाई? देख रे भड़वा, ते मोला दाई वाई मत कह, बता देथों, मैं ठीक नहीं होही, मैं भी तोर ले छोटे हूँ, छोटे बहिनी कहे कर। ठीक हे वो मोर दाई, नहीं, सॉरी, महोदया, नहीं, मोर छोटे बहिनी। मोला ना रे गुड्डू, तोर आवाज में ना एक कन नमक कम लगिस हे। ते कइसे कहिथस महोदय? मैं गाना गा ला हूँ का, खाना खा थोड़ी हूँ। अबे साले गधा, नमक के मतलब तोर गाना में स्वाद होना चाहिए, सुअर, समझे साले सुअर। हाँ, तो संगवारी हो, अब हमन आप मन के सामने दूसरा खसवा, अरे, माफ करो संगवारी हो, दूसरा प्रतिभागी मंच में आमंत्रित करथन, वो आए और अपन गीत ला सुनाए। मंच में उपस्थित हमर आदरणीय निर्णायक गण और हमर प्रतिभागी खसवा मन ला मैं सादर प्रणाम करत हूँ। हाँ, तो तोर का नाम है जी बाबू? मोर नाम महोदय, मोर नाम है डमरू और 7 साल ले घूमे नंगरू। अबे अभी चड्डी पहन के आस ना कि अभी भी घूमथस नंगरू? हाँ, कहाँ रहिथस जी नंगरू ते हा? मैं हा बिला में। कइसे? तो सांप वाप नहीं चाबे जी, बिला में रहिथस त? अरे बिला नहीं केहेंव महोदय, बिलहा केहेंव। अरे हमला बिला का सुनाई दिस जी, तेकर सेती पूछ परेन। चल ते अपन गाना सुना। डोकरा पूछथे अपन डोकरी ला, का मेर रांधे हस ते हा कोतरी ला, मैं हा खाओं नहीं, मैं हा खाओं नहीं, मैं हा खाओं नहीं, खाओं नहीं, खाओं नहीं, वो रुदवा खोकसी के सुकसी ला, मैं हा खाओं नहीं, खाओं नहीं, खाओं नहीं, वो रुदवा खोकसी के भुंजी ला। जोरदार हे। ते सही कहेस रे बाबू, वो साले सुकसी मुकसी ना महूँ ल नहीं मिठाए। ते कइसे गोठियाथस महोदय? सुकसी म ही अउ भांटा डाल के रंधवाना जी। तहन देख साले कइसे नहीं मिठाही तेला। दिन भर अपन हाथ ला चाटत बइठे रहू। कभू खाओ जी बापुर का? अरे कई बखत ले खान महोदय, वो साले करू बानी लगथे। अरे तो वो कोतरी होही महोदय, काबर के रुदवा खोकसी तो बिकट मिठाथे जी। आप मन सिरतोन कहाथो महोदय, भइगे साले उही होही। गाना ला तो आप मन बहुत बढ़िया गाहो बाबू, आप मन के सुर ससुर में कहीं कोई खराबी नहीं है। गाहो तहन एक कने सुकसी बर लालच बस लगिस हे। हाँ, तो संगवारी हो, अब हमन अपन तीसरा प्रतिभागी ला मंच में आमंत्रित करथन कि वो आए, वो अपन गीत ला सुनाए। मंच में उपस्थित हमर निर्णायक महोदय मन ला मैं प्रणाम करत हूँ और हमर प्रतिभागी भाई मन ला बिकट गारी बखानत हूँ। बने चुंदी मुड़ी खोल के नहीं आते रे जकड़ी, ते कोन गाँव रहिथस वो? तिरगा। अरे काला तिरल कथे जी, अउ टुरी जकड़ी हा, बने गाँव ल पूछथन त। अरे ते कोन गाँव रहिथस तेला बता ना वो। तिरगा के हो महोदय, मोर गाँव के नाम हे गा तिरगा, तहूँ मन सबके सब बैरा गढ़न के हो तइसे लगथे। चल बेटी, अब ते खिसिया मत हो, अपन गाना चालू कर। ए दारू वाला रे, दारू दे जा रे, दारू ले जा रे, दारू वाला। हमर ददा बर, हमर कका बर, हमर भैया बर दारू दे जा। एक ठन मोरो बर मांग लेबे बेटी। संझा तो होगे तइसे लगथे बेटी, मोरो बर एक ठन मांग लेते कहत रहेंव। मोर नाम हे बाबूलाल सेन, अउ पीथों प्लेन। पूरा दरवा मन निर्णायक बना के तइसे लगथे संगवारी हो। हाँ, तो चलो हमर चौथा हमर प्रतिभागी ला हमन मंच में आमंत्रित करथन, वो आए अपन गाना सुनाए। तैं हा कते डहर ले आथस जी गुड्डू? मैं हा तरिया डहर ले। हत रे साले तोर ऐसी तैसी, तरिया डहर ले आथस त मछरी धरत नहीं आतेस? साले तोर गाँव पूछत हन त तरिया डहर ले आथस तेला बताथस। साले। अबे साले चमरा, नहीं बताना झन बताना बे, फेर हमन ला साले वाले काबर कहिथस? का महोदय, तहूँ मन आए बाए सुनथो, कहाँ कोन गारी वारी दे होगा? मोर गाँव के नाम हे गा साले। मैं सियान आदमी बेटा, मोर सुने में थोड़ा भोरहा होगे रे, मैं तो साले ला साले सुन परे हूँ। ले बेटा, ते अपन गाना चालू कर, बने गा रे। कते मेर होथे अचानकपुर गाँव, तोर मौसी ला खोजों रे, इही गाँव के मेला में बिकट खोजों रे। जोरदार हे। कोन हा जोरदार हे महोदय? ओकर मौसी हा कि ओकर गाना? दोनों हा जोरदार हे महोदय। मोला ना अइसे लगथे, ये मौसी के जगह ना सारी या समधिन होना रहिस हे। काकर? तोर महोदय? बे मोर नहीं साले चमरा, ते गाना गास तेमा कहत हों। जोरदार हे। हाँ, त हमर फोकला सांस्कृतिक मंच के पंचम प्रतिभागी से हम अनुरोध करथन कि वो मंच पे आए और अपन गीत ला प्रस्तुत करे। हाँ, त तोर का नाम हे जी संगवारी? वहाब दे। अरे तुमन ओती काला देखत हो महोदय? इही हाथ वहाब दे, अइसे कहेस का जी? महूँ देखथों साले का होगे, कहूँ गोल्लर वोल्लर तो नहीं खुसर गे रे अइसे कहिके। तहूँ हा ना महोदय, आप मन का डोली खार में बैठे हो जी, तेम गोल्लर खुसर जाही। तहूँ हा ना यार, का वहाब दे अइसे कहेस ना, मैं साले झझक के मोर डौकी लौड़ी धर के नहीं आत रहे अइसे कहिके। तैं हा काला देख के वहाब दे कहिके चिल्लाहस जी, सबो झन ला साले झझकात रहेस। अरे मोर नामे हे महोदय वहाब दे। हत रे जरा नहीं तो, तहूँ मन अलकरहा दुलकरहा नाम रखथो। महूँ झझक गे रहेंव का आवत हे अइसे कहिके। अरे चल यार, ते अपन गीत ला चालू कर, तहूँ मन साले अंड बंड नाम रखथो लोगन ला झझकाए बर। ए कोरी कोरी डौकी बनाओ का दाई वो, कोरी कोरी लइका होवाओ। ए दे गाँव में, ओ दे गाँव में, जगह जगह डौकी बनाओ का दाई वो, कोरी कोरी लइका होवाओ। जोरदार हे। एक झन डौकी हे त साले हमर से संभलत नहीं हे, लौड़ी धर के मारे बर कुदाथे, त कोरी कोरी डौकी बनाहूं कहिथस, तोर का हालत होही रे बाबू? अबे, वो डौकी हरे, दिया नो हे, साले कोरी कोरी बनाहूं करत हस। हाँ, त संगवारी हो, हमर अगला प्रतिभागी से हम निवेदन करथन कि वो मंच में आए अउ अपन गीत ला प्रस्तुत करे। तेहा कोन गाँव रहिथस बेटी? भैंसा। ए भैंसी, तोर दाई भैंसी, बड़ा मोला भैंसा कहत हस। मैं हा तोला काबर भैंसा कहूँ महोदय? मोर गाँवेच के नाम हे गा भैंसा। अरे, मैं अइसने तेहा मोला भैंसा कहत हस कहिके अलकरहा सलकरहा बोल परेंव बेटी, मोला माफ करबे बेटी। अब तोर गाँव के नामे ओइसने बेटी, कोई भी गलत समझ जाही। ले बेटी, ते चल अपन गाना चालू कर। बरी बना दिए रे बुंदेला, बरी बना दिए ना। तेहा का दार डारे रे बुंदेला, बरी बना दिए ना। नांचर रखिया बर नखिया बर नियत गड़ाए रे, मोर टीप चुंदी मुनगा काड़ी सेम भर कांदा। जोरदार हे, भारी जोरदार गाना गाए बेटी तेहा। अब तो साले दू पोरस ना उपराहा खाना हे। बरी सुन के लालच लग गे का महोदय, उपराहा खाहूं कहत हस? ते एकदम सही केहेस महोदया, महूं आज घर जाके नहीं अपन बाई रखिया बरी रांधे ल कहूं। हाँ, तो संगवारी हो, हमर फोकला सांस्कृतिक मंच के अंतिम प्रतिभागी हे, वो थोड़ा सियान टाइप के हे, लेकिन बेचारा बने गाथे बपरा हा। त मैं आप मन से निवेदन करत हूँ, प्रतिभागी महोदय, आप मन आओ मंच में अउ अपन गीत ला प्रस्तुत करो। अरे यार, तुमन बड़ा अजीब आदमी हो यार। अतेक डोकरा मोकरा मन ला कार बुलाथो जी गाना गाए बर? तहीं गात गात साले मर गे त ओकर जवाब ला कोन दिही? अरे भाई, एला गाना वाना मत गवाओ, एला च्यवनप्राश खवाओ। बॉटल में रानी, डिस्पोजल में वो, बॉटल में रानी, डिस्पोजल में वो, तोला पी लेतेंव डार डार के, गाड़ी होतिस त चला देतेंव पैडल मार के। अरे दादा रे, ये साले डोकरा तो छत्तीसगढ़िया हनी सिंह के बाप हरे यार। अरे दस बाबा, पूरा हिला के रख देते सबला। तोर दादा घर। ये साले डोकरा त आंय बांय गोठियाथे महोदय, ये साले पूछो पाछो मत, नहीं लौड़ी धरे पीट दिही साले काजल ला। हाँ, तो संगवारी हो, फोकला सांस्कृतिक मंच ला हमन इही मेर विराम देथन अउ एकर निर्णय ला हमन 2-3 दिन बाद सुनाबो। त हमर